इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस ना कैलस धोखा, यूपी चाहे बिहार में अगाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। अगाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस ना कैलस धोखा, यूपी चाहे बिहार में जरूरी बा गाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। गाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस ना कैलस धोखा, यूपी चाहे बिहार में गाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। गाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। हमनी के याद रखे के चाहिए, हम मॉरिशस भी जाली, हम सुरीनाम भी जाता नहीं। भोजपुरी बोले वाला 12 गो देश बाटे दुनिया में, 12 गो देश बाटे भाई। उन लोगन खातिर भी ताली बज के बलिया महोत्सव में वो लोग के आवाहन करे के चाहिए। यही धरती के एगो अजीत दुबे जी बानी, वो दिल्ली रहेले, भोजपुरी समाज के अध्यक्ष बाड़े। दयाशंकर जी, नीरज जी पहले हमरा के बलिया महोत्सव में बोलोले, राजधारी भाई साहब भी वो बैठल बानी वहां के। हे हमार बलिया के भैया लोग, दीदी लोग, भोजपुरी के असली पताका तो अभी फहरे वाला बाकी बाटे भैया, बाकी बाए भाई अभी फहरल नहीं थे। लेकिन याद रखब जा, इहे खाई दादा पर दादा माटी के मान बढ़ौले हो। सूरीनाम मॉरिशस ले झंडा भोजपुरिया लहरौले हो। भोजपुरिया अरे वीर कुंवर सिंह चित्तू पाड़े, अब्दुल हमीद या बहिनो बाड़े हमनी के परिवार में। और गाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। गाड़ के झंडा रख ले रहिया जय जहां संसार में। हर इंटरनेशनल लिट्टी चोखा जे खैलस ना कैलस धोखा, यूपी चाहे बिहार में गाड़ के झंडा रख ले रहिया। हमनी के जे बलिया मौसम में बैठल बा, बहुत लोग गाना गावे आयल होई। सब यहाँ के जे डीएम बाड़े, सीडीओ बाड़े, अधिकारी जी लोग, आप लोग बहुत अच्छा व्यवस्था के लिए बनी जा। लेकिन देखी जा भोजपुरी के तो हमनी के चिन्हे के पड़ी अपने